अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया गज़ाल आबड़ो सब खां पहिरियां हिक नज़र हेडलाइंस ते। इस्लामी सहकार तंज़ीम OIC जे पॾेई वज़ीरनि जो 48 इजलास अॼु खां इस्लामाबाद में शुरू थी रहियो आहे। इजलास में शिरकत लाइ मौज़िज़ महिमाननि जी पाकिस्तान आमद जो सिलसिलो जारी। OIC जो सेक्रेटरी जनरल इब्राहिम ताहा, इस्लामी बैंक जो सदर, चीनी पॾेई वज़ीर वांग ज़ी, मिस्र जे पॾेई वज़ीर समेत केतिरियूं ई शख़्सियतूं इस्लामाबाद में पहुतल। वज़ीर आज़म इमरान ख़ान इफ्तिताही सेशन खे ख़िताब कंदो। चीनी पॾेई वज़ीर वांग ज़ी पॾेई वज़ीर शाह महमूद कुरैशी सां अहम मुलाक़ात कंदो ऐं पाकिस्तान डे ते टिनी हथियारबंद फ़ौजुनि जी गॾियल परेड में शिरकत पिणु कंदो। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा सां मिस्र जे पॾेई वज़ीर जी मुलाक़ात। ISPR मूजिब मुलाक़ात दौरान ख़िते जी सूरतहाल ते गौर वीचार। जनरल कमर जावेद बाजवा चवे थो पाकिस्तान मिस्र में भाइराणा लाॻापा आहिनि। OIC इजलास पाकिस्तान लाइ तारीख़ी अॻभराई आहे। बाजोड़ वारे इलाइक़े में सिक्योरिटी फोर्सेस ते दहशतगर्दनि जो हमिलो, 2 सिक्योरिटी एहलकार शहीद थी विया। ISPR मूजिब शहीद एहलकारनि में सूबेदार इश्तियाक ऐं सिपाही कामरान शामिल। सिक्योरिटी फोर्सेस जी जवाबी कार्रवाई में 4 दहशतगर्द भी मारिजी विया। मुल्क में कोरोना वायरस विखे 2 मरीज़ फौत थी विया। फौतुनि जो अंग 30,333 थी वियो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 228 नवां केस रिपोर्ट। NCOC मूजिब कोरोना वायरस जे केसनि जी शरह 0.82% रही। 470 मुलाज़िमनि जी हालत गणतीअ जोगी। घोटकी जी ख़ानगी अस्पताल में कम कंदड़ नौजवान पुरस्कार नमूने गुम। वारसनि तरफ़ां नौजवान जे अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो। सुल्तानपुर वेझो ॻोठ बल्हणी वासी नौजवान ज़हीर छॾण पुरस्कार नमूने गुम, वारिस परेशान। दोदापुर वेझो पुनू भट्टी वारे इलाइक़े में पुलिस जो सर्च ऑपरेशन, केतिरा ई घर ड्राहे पट कया विया। ऑपरेशन दौरान पुलिस केतिरनि ई घरनि खे ॿाहिरि ई छॾी। गौसपुर में पुलिस 4 महीना अॻु घोटकी मां अगवा थियल मुल्तान वासी खे मुक़ाबले बाद बाज़ियाब कराए वरितो। ऐं सिंध जे अज़ीम सूफ़ी बुज़ुर्ग हज़रत लाल शहबाज़ कलंदर जो 770हों उर्स मुबारक अॼु खां शुरू थींदो। उर्स जे सरकारी तक़रीबुनि जो इफ़्तिताह औक़ाफ़ खाते जो सूबाई वज़ीर फयाज़ बुट कंदो। कलंदर जे पांधीड़नि जी आमद जो सिलसिलो जारी। कोरोना वबा सबबि 2 सालनि जे पाबंदी खां पोइ हिन भेरे पांधीड़नि जो अंग ॿीणो नज़र अचणु लॻो। इंतिज़ामिया पांधीड़नि लाइ के बि ख़ासि इंतिज़ाम न कया। मेले जा इंतिज़ाम मुकमल न थियण सबबि ज़ाइरीन सख़्त परेशानियुनि खे मोहणु लॻा। सिक्योरिटी जा इंतिज़ाम सख़्त कया विया।